बिक्कट दिन के बाद खेत आ हंव संगवारी हो, एकदम देख ना मस्त फूल बिचार अच्छा दिखत हे। कबरो पानी जाओ संगवारी हो, झटका लगे हे, झटका फिर मारथे, फिर कंझासी लग जाथे झटका। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो आज मैं हा खेत आ हूँ ये दे बरबट्टी तोड़े ला। तो संगवारी हो, आप मन कैसे हो? आशा करथों संगवारी हो, आप मन अच्छा होंगे, मस्त होंगे। हम मन अच्छा हन संगवारी हो। तो ये दे मैं आज बरबट्टी तोड़े ला हूँ। देख सकथो आप मन, ये दे बरबट्टी सेम सेम हे संगवारी हो, बरबट्टी के पता नहीं चले। ये दे हरियर हरियर हे, एकदम खोज खोज के एकदम हिसाब से तोड़े लगा संगवारी हो। बरबट्टी हरा हरा हवे ना, तेकर कारण पता नहीं चलत हे। ये दे टमाटर के तो पूछंतर नहीं है संगवारी हो, ये टमाटर पूरा मर गे हे, देख सकथो आप मन। हम कि आप मन सोचत हो संगवारी हो वीडियो कैसे नहीं बनात रहिस कि, तो संगवारी हो मैं बिजी रहे हूँ, ओकर कारण मैं वीडियो नहीं बनात रहूँ संगवारी हो। ते दे गाँव जाए के तैयारी करत रहे हूँ, तो आज बरबट्टी तोड़ना है कि के आज खेत आ हूँ। ये दे फिर कल मैं हा बाहर जाहूँ संगवारी हो। तो अब अभी आप मन ला दिखात हूँ मैं ह, अउ का का लगे हे इहाँ तेला। तो अभी बने रहो संगवारी हो ब्लॉग में। टमाटर मन पूरा मर गे हे संगवारी हो, ये दे। तो संगवारी हो, आप मन ह कमेंट, सब्सक्राइब, लाइक करे करो, आप मन शेयर भी करे करो संगवारी हो, आप शेयर भी नहीं करो। कि ये दे का का लगे हे समझ नहीं आए भाई, कब बहुत दिन के बाद खेत आ हूँ ना संगवारी हो। ये का चीज हरे दादा? पता नहीं संगवारी हो, ये काय भाजी है शायद मोर ख्याल से। ये दे, समझ नहीं, आप मन जानत हो संगवारी हो, कमेंट करके बताहू का हरे, मोला कुछ समझ नहीं आते। ये बहुत सारा लगे हे संगवारी हो, ये दे भाजी ऐसे, शायद भाजी वैसी लगत हे। का भाजी पता नहीं, अब मोला छोटे छोटे पहचाने नहीं है संगवारी हो। ये दे, अउ ये हरे, का हरे हा? प्याज। ये दे, देख सकथो आप मन, छोटे छोटे प्याज है, ये दे प्याज है। अउ बाजू में ना, आप मन ला पीछे कैमरा से दिखा संगवारी हो, चना भी है मस्त, अभी फूल गे चना। ये दे, आप मन ला पीछे कैमरा से दिखात हूँ। ये दे संगवारी हो, ये चना हरे, ये दे कबरो पानी जाओ संगवारी हो, झटका लगे हे, झटका फिर मारथे, फिर कंझासी लग जाथे झटका ह। ओकर सेती नहीं जाओ दादा, डर लगथे झटका में। देख ना, ये दे बरबट्टी मन ला देख सकथो संगवारी, इतना मस्त दिखत हे। ये दे एकदम अभी शुरुआत हे संगवारी हो फरे के। ये दे फूल उल धरत हे। अउ एक देख ना, बिचारा फूल कैसे मरे असन हो गे, ये दे पानी नहीं डलावत तेकर कारण। बहुत सारा टमाटर मन पूरा नाश हो गे हे। चना तो एकदम मस्त दिखत संगवारी हो। कांटा हे दी दादा, देख के जाए लगही, मेरन कांटा हवे, बोइर कांटा हे दादा। दे चना ल देखो, ये दे एकदम मस्त फूल हो गे हे। ये हरे, ये दे गोभी कइसे हो गे, मरे असन हो गे हे दे। देख सकथो आप मन, ये दे पूरा गोभी ह। ये दे धनिया हे संगवारी हो, पूरा धनिया फूल गे हे। ये दे एकदम रगबग ले फूल गे हे। ये दे लौकी, ये दे बेंदरा मन बिकट खाथे संगवारी हो लौकी ला, त छोटे छोटे हे अभी। अउ दे पाला भाजी, ये दे पाला भाजी हे, अउ ये हरे धनिया। ये दे, ये धनिया अच्छा हे, अभी बोहन, ये पहले बोआए तेकर कारण वो फूल गे हे। अउ का बोलथे, हफरासी लग गे संगवारी हो। ये दे लौकी मन ला देख न, छोटे छोटे बाढ़े नहीं जादा संगवारी हो, का पाए के, का दवा डालना चाहिए संगवारी हो, कमेंट करके बताहू आप मन ह। अब ये तरफ हे, दादा गिर गे रहूँ अभी। ये तरफ हे संगवारी हो भांटा, एकदम मस्त फूल दिखत भांटा ह। ये दे देख सकथो आप मन, ये दे फरे संगवारी हो, अभी छोटे छोटे हे दे, तोड़े के लइक नहीं होहे। ये दे भांटा हे, फूले हे अभी मस्त। ये दे देखियो संगवारी, एक बड़े वाले एक ठोक भर फरे संगवारी हो। ये दे कोन कोन ला भांटा सब्जी अच्छा लगथे संगवारी हो, कमेंट करके बताहू आप मन हा। तो ये हरे का, एमे लगा हन ये दे भिंडी, ए दे, वो आप मन देखे हो ना पिछले वीडियो में कि हमन हा मांदा बनात रहेन सब्जी लगाए बर करके, त इही लगाए बर हमन हा मांदा बनात रहेन संगवारी हो। एदे अभी खाना खाओ ना त एकदम हफरासी लग गे संगवारी हो। अभी खाना खा के रेंगे हों ना, ओकर कारण। अब ये अभी ड्रिप में पानी चलत संगवारी हो, एदे ड्रिप पाइप लगे हे, तभी मैं तोड़हूँ बरबट्टी। दे, नाश कर डरथे, पूरा भिंडी लगे हे। एदे हमर नया कंपनी के कुर्सी संगवारी हो, देख सकत हो आप मन, चाइना कंपनी के। दे, अभी मैं तोड़हूँ बरबट्टी, जात हूँ तोड़े ला। दे, संगवारी हो, एकदम अब गर्मी के दिन आगे संगवारी हो, अब जाड़ एको कन नहीं लगे। सुबह सुबह थोड़ा सी बस लगी, फिर नहीं लगे। देखथो संगवारी हो, छूटे हे का बरबट्टी हा, सेम सेम हे, पता नहीं चलत हे। चप्पल बिछलत हे शीत के कारण, गिर गे रहूँ अभी अउ। बरबट्टी तोड़हूँ अभी दे।